मङ्गलभवन या मङ्गलहारी द्रवहु सदश अजिर अजिर्बिहारी वस्तु अनेक करी मिलेखा कहीं न जाय जा नहीं जिन देखा लोकपाल अब लोक सिहाने लीन अधिपत सब सुख माने दीन जाच कहीं जो जही बाबा उबरा सो जन ही आवा तब कर जोर जनक कुमर बानी बोले सब बरात सनमानी मंगल भवन या हारी बहुस दस रथ अजर बिहारी सनमानी सकल बरात आदर दान विनय बड़े के प्रमुद महामुनि बंदे पूज्य प्रेम लड़ाई के सिरुनाई देव मनाई सब सन कहत कर संपुट किए सूर सुधा चाहत भाव सिंधु की तोस जल अंजलि दिये करजोरि जनक बहोरि बंधु समेत कौशल रायसो बोले मनोहर बयन सानि स्नेह सील सुभायसो, सम्बन्ध राजन रावरे हम बडे अब सब विधि भय एही राज साज समेत सेवक जानिबे बीन गत लय है द्वारिका परिचारिका पाली भी करुणा नही अपराध छमी बो बोली पठय बहुत हो ढिठायो कही भानुकूल भूषण सकल सन्मान निधि समधि किए कहीं जाति नहीं बिनती परस्पर प्रेम परिपूरन बृंदार का कागन सुमन बर सही राहु जन चले धुंदु भी जय धुनि भेद धुनि नभ नगर कौतूहल भले तब सखी मंगल गान करत मुनीस आयसु पाई के दुल्हा दुल नहीं सहित सुंदरी चली को हबर लाई के श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम मङ्गलभवन मङ्गलहारी द्रव सदशरथ अजीर्विहारी पुनि पुनि रामहि चितवशिया सकुचतिर मनुसङ्कोचना हर मनोहर मीन प्रेम पियासे श्री राम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम मंगल भवन या मंगल हारी द्रबहु सदश रथ अजिर बिहारी श्याम शरीर सुभाय सुहावन शोभा कोटि मनोज ल जावन जावक जुत पद कमल सुहाए मुनि मन मधुप रहत जिन चाए पीत पुनीत मनोहर दोती बाल रवि दामिन ज्योति कलकिकटि सूत्र मनोहर बाहु विशाल भूषण सुंदर पीत जनेऊ महाछविदेई करमुद्रिका करमूद्रिका सोहत ब्याह साज सब साजे उर आयत उर भूषण राजे पियर ऊपरना काखा सोती दुहु दुहाचर लगे मन मोती नयन कमल कल कुंडल काना बदनु सकल सौन्दर्य निधन श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।